पिछले हफ्ते भी हमने प्रोग्राम किया था, क्योंकि कराची में बिजली की जो सूरत हाल है, वैसे सारे मुल्क में सूरत हाल बदतर तरीन है, लेकिन कराची में ख़ास तौर पर के इलेक्ट्रिक जिसको कहते हैं अबराज ग्रुप ने, जो काफ़ी पुराना मुआहदा के साथ हुआ है, उन्होंने कराची के लोगों का जीना हराम किया हुआ है। गवर्नमेंट के एंड पर होता है, वो उनसे फर्नेस ऑयल भी लेते हैं, उनसे गैस भी ले लेते हैं, ट्रांसमिशन उनकी सही नहीं है, और उन्होंने जो ग्रिड स्टेशन बनाने थे वो अपग्रेड नहीं किए। फिर यानी 15-15 घंटे हो रही थी लोड शेडिंग। फिर हम देखा कि इस्लामाबाद में एक बड़ी हैवी मीटिंग हुई चेयरमैन नेपरा के साथ, और फिर यह है कि के इलेक्ट्रिक के जो सीईओ थे उनको बुलाया गया। उसके बाद गवर्नर हाउस सिंध में मीटिंगें हुई, कहा गया कि अब अनशेड्यूल्ड लोड शेडिंग नहीं होगी। लेकिन अब भी सूरत हाल वहाँ ऐसी ही है, क्योंकि के इलेक्ट्रिक के जो मुआहदे हैं सबका हुए हैं, उसमें इस एक हुकूमत भी बेबसी नज़र आ रही है। कराची के लोगों का क्या कसूर है, ये हमारा मौजू है। खबर साहब हमारे साथ वैसे मौजूद भी हैं, इम्तियाज साहब एमएन हैं। मैं इस पे आपको पहले आप बात ये कहना चाहूँगा कि आपने ये कैबिनेट की मीटिंग हुई और 2 दिन हुई कि जी के इलेक्ट्रिक की जो बिजली है महंगी करनी है। वज़ीर आज़म साहब ने इनकार कर दिया बिजली महंगी करने से, तो मुखर कर दिया इजलास। फिर इजलास हुआ, उसमें फिर कहा जी बिजली महंगी नहीं होगी। मैं समझता हूँ कि ये बिजली महंगी करने का जो एजेंडा है ये एक शोषा था, जो असल इशू है उससे तवज्जो हटाने की। ठीक हो गया। चोर साहब आप हमारे साथ लाइन पर मौजूद हैं? जी मैं मौजूद हूँ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बहुत शुक्रिया आपके टाइम देने का। तो आपको पता है कि ये मसला काफ़ी दिनों से बड़ा टॉप स्टोरीज बना हुआ है। तो पाकिस्तान में भी ऐसी सिचुएशन है कि ट्रांसमिशन वापडा की इतनी आइडियल नहीं है, लेकिन कराची में तो कई सालों से, तो इस वक्त भी हालत बड़ी बुरी है। तब मीटिंग हो रही हैं, कैबिनेट के इजलास हो रहे हैं, उस पर ज़रा अपना टेक दीजिए कि किस तरह लोगों का हाल बेहतर किया जाएगा। देखो जी, इसमें यह है कि आपने देखा है कि प्राइम मिनिस्टर ने इसको बड़ा सीरियस लिया है, और के इलेक्ट्रिक का मसला ये है कि ये आपने जिस तरह आप सारी डिटेल इसकी बता रहे थे, तो इसी वजह से ये जो इन लोगों ने जो कराची की गवर्नमेंट ने जो काम करने थे वो नहीं किए, जिसकी वजह से सारा मसला बना हुआ है। और अब आपने देखा है कि के इलेक्ट्रिकल ने जिन जिन चीज़ों का जो मांगा है वो अपना वफाकी गवर्नमेंट ने उनको सब कुछ दिया है, और उन्होंने यहाँ पे मुआहदा भी किया है कि हम कराची को अब जो है वो जो है शेड्यूल के बगैर जो है बिजली बंद नहीं करेंगे। लेकिन इसके बावजूद जो सिस्टम है वो काम नहीं कर रहा है, जो भी इनके मसले बने हुए हैं। लेकिन इस पे बड़ा वफाकी गवर्नमेंट बड़ा सीरियस जो है वो ले रही है और इस पे काम कर रही है, और इंशाल्लाह आप अंदर देखेंगे 3-4 दिन में इसमें आपको काम नहीं। वो सूरत ये है कि आज की जो मीटिंग हुई है कैबिनेट की, उसमें तो ये उन्होंने कहा है कि भी आपको के पास तो जो महीने का फर्नेस भी रहना चाहिए, गैस आपके पास मौजूद है, 650 यानी मेगावाट का हमने देनी थी, आप वो 900 ले लें। वो कहते हैं हमारे पास सिस्टम ही नहीं है, तो 2023 से पहले एक्टिव ही नहीं हो सकेगा, तो क्या जुर्माना करेंगे उनके साथ, कैसे पेश है? जिस वक्त सिस्टम को आपने अप्रूव नहीं किया, जिस वक्त इन लोगों ने इस पे काम नहीं किया, तो आप अगर गैस भी देंगे, फर्नेस ऑयल भी देंगे, और इनका सिस्टम ही बैठ गया है। तो इस सिलसिले में ये सबसे बड़ा जो मसला ये बना हुआ है कि उनका सिस्टम काम नहीं कर रहा। इस सिलसिले में मीटिंगें हो रही हैं, अब देखें इसमें क्या होता है। इंशाल्लाह उम्मीद है कि कुछ ना कुछ हल निकलेगा, या बिजली की जो भी इसका तरीका। मैं अर्ज कर रहा हूँ कि आपने भी सिंध हुकूमत की तरफ इशारा किया। आपको इल्म होना चाहिए कि इलेक्ट्रिक में जो बोर्ड है, के इलेक्ट्रिक नुमाइंदा भी मौजूद नहीं है। ये के इलेक्ट्रिक का जो इख्तियार है वो वफाकी हुकूमत के पास है, और इशू ये है कि अरबों रुपए की जो ओवर बिलिंग हुई है वो अपने ओवर बिलिंग की रकूम वापस लेके लोगों को पैसा वापस करना था, लोगों की मदद करनी थी, और लोगों को गैर एलानिया लोड शेडिंग से निजात दिलानी थी। इन दोनों कामों में आप नाकाम हुए हैं, और आपकी नाकामी का सबूत ये है कि आज नैब के चेयरमैन ने इस इशू पे खुद एक्शन लिया है। देखिए, इसमें बात ये है कि अगर आप ये जिस तरह आप सब लोग जानते हैं कि जिस तरह पिछले दौर में जो जिस तरह काम हुआ है, या जिस तरह ये सारा सिस्टम चल रहा है,
یہ سارا اسی کا کرا دھرا ہے جو ہم اس کو جو ہے ہمارے اوپر یہ سارا ملبہ اب ڈال رہے ہیں. اور آپ دیکھ رہے ہیں کہ اس میں آپ خود دیکھیں کہ جس طرح اب پورے انالیسز ہو رہے ہیں کہ اس کا سسٹم جو ہے وہ بیٹھ گیا ہے, اس میں جو ہے وہ کام نہیں ہو رہا. تو اس سلسلے میں اب ہماری گورنمنٹ یہ سٹیپ لے رہی ہے کہ اس کا کے الیکٹرک کو اپنے پیروں پہ کھڑا کیا جائے, اور جن جن چیزوں کی ان کو ضرورت ہے, اور وفاق یہ نہیں کہہ رہی مکمل طور پہ کہہ رہی ہے کہ یہ صوبہ ہی کرے گا. وفاق جو چیزیں وہ مانگ رہے ہیں نہیں, وفاق صوبہ تو کہہ رہے ہیں, ہیں. صوبہ تو جو سب کہہ رہا تھا کہ یہ ہمیں آپ ہینڈ اوور کر دیں کیونکہ ایسا ہو نہیں سکتا. وہ بھی ایسے ہی کہتے رہتے ہیں اور آپ کے بھی ہاتھ بندھے ہوئے ہیں, بات تو درست ہے. وہ صوبہ تو کہہ رہا ہے کہ ہمیں دے دو, وہ تو کئی دفعہ مطالبہ کر چکے ہیں. انہیں صوبے کے پاس تو اس کے علاوہ اور بھی بہت ساری چیزیں ہیں جو ٹھیک کرنے کے لیے ہیں, اس طرح تو نہیں ہے. لیکن آپ دیکھیں کہ اس میں یہ جو اب صوبائی گورنمنٹ تو یہی کر رہی ہے نا کہ یہ ان لوگوں نے اپنی ذمہ داری نہیں پوری کر رہے. آپ دیکھ رہے پنجاب ہے, دوسرے چیزیں ہیں, ان لوگوں نے یا جن کمپنیوں نے کام کیا ہے وہ اپنے پاؤں پہ کھڑی ہیں, اور یہ اس نے نہیں کیا. وہ اب اس کا کراچی کی عوام جو ہے وہ کر لی, اور ہم سب لوگ اس پہ آواز بلند کر رہے ہیں, اور انشاءاللہ وفاقی گورنمنٹ اس میں جو اپنا کردار ہے وہ پوری طرح سے. بہت شکریہ چور صاحب, آپ نے ٹائم دیا. انشاءاللہ آپ سے رابطہ رہے گا. خبر صاحب وہ سب کو پتا تو ہے, آپ ہوتے ہیں, میں سمجھتا ہوں چیئرمین نیب انکوائری کرے گا, وہ پرانے معاہدے نکلیں گے, ریفرنس بنیں گے, اور پچھلے دور میں آپ حیران رہیں گے کہ جو گیس نہیں اس تعداد میں دینی تھی اس سے زیادہ دی جاتی رہی, اس کا کوئی بلنگ نہیں. یعنی جس طرح مطلب فری دو لفظی بات تو میں نے آپ کو بتا دی ہے, فری آف کاسٹ جو کے الیکٹرک کے ایشوز تھے, جو الزامات تھے, جو گپلے تھے, اوور بلنگ تھی, اور بجلی کی سپلائی کا معاملہ تھا, یہ حکومت نے بیڑا اٹھایا تھا کہ ہم یہ مسئلہ حل کریں گے اور ان کو سیدھا کریں گے. اب جو حکومت جو ہے موجودہ حکومت, ابھی ان کے ترجمان آپ کے ساتھ تھے, یہ کے الیکٹرک کی وکالت کرنے لگ گئے کہ جی ان کی مدد کی جائے, ان کی مدد کی جائے. اب ان پہ آپ کیا ہاتھ بندے کو سافرن گارنٹی ہوتی ہے. اب دیکھیں یہ کب سے کام شروع ہوا, 2005 سے شروع ہوا تھا. یہ صدر مشرف کے زمانے میں یہ سارا سسٹم آیا, پھر آگے لوگوں نے اس کو بہت آسان لوگوں کو کمائی کا ذریعہ بنا لیا. دونوں مس گائیڈ نہ کریں, ہم صرف یہ کہتے ہیں کہ لوگوں کو مس گائیڈ نہ کریں. ہاں نہیں, لوگ نہیں, حکومتوں نے, میں بتاتا ہوں مس گائیڈ اس میں کون سی حقائق ہیں. آپ نے جب وہ تانبے کی تاریں اتار رہے تھے, وہ اب بھی موجود ہے, وہ اسکینڈل موجود ہے کہ آپ نے, یہ ان کے مینڈیٹ میں نہیں تھا, انہوں نے ٹرانسمیشن کے نام پر سلور کی تاریں ڈالی, اور یہ ریکارڈ پر موجود ہے, وہی ریفرنس بننے جا رہا ہے. اور پھر یہ ہے کہ اب یہ بات ہوگی کہ کتنے آپ اس میں جو گیس کا ایک طریقہ کار ہوتا ہے کہ وہ خاص لفظ ہے کہ وہ جو گیس دیتے رہے, کون دیتے رہے, کیا اس کی پیمنٹ ہوتی رہی, واپس آتی رہی, کن کو جاتی رہی, اکاؤنٹ تو بولیں گے. وجہ یہ آپ جہاں سے بھی پردہ اٹھائیں گے آپ کو نئی چیز ملے گی. تو آپ پاکستانی عوام بس اور اس کو چھوڑیں, باقی پاکستان میں کیا حال ہے یہ بتائیں. میں نہیں کہہ رہا کہ پاکستان میں کیا حالات ہے, بجلی کا یہی بھی برا حال ہے. نہیں, اب یہ کمپیریٹیولی یہ جو اس سال جو گرمیاں چل رہی ہیں تو پچھلے سالوں کی نسبت اتنی یہاں میں نے لاہور میں یا پنجاب میں چیخیں لوگوں کی اتنی نہیں سنی جتنی پہلے سنی جاتی تھی. تو اس کی ریزن پتہ کیا ہے, ہمارے پاس بجلی سرپلس ہے. یہ آپ کو سن کو عجیب خوشی ہوئے گی یا کچھ ہوگا. ہمارے پاس اویلیبل جو ہے وہ 37,000 میگا واٹ ہے, اور 18,000 ٹرانسمٹ ہو رہی ہے. 23,000 تک یہ بڑھا سکتے ہیں, ورنہ چوک ہو جاتے ہیں گریڈ اسٹیشن. یعنی آپ نے اس پر کام ہی نہیں کیا. اگر سی پیک کے کوئی منصوبے آئے تھے تو اس میں یہ بھی تھا کہ آپ وابڈا کو زیادہ ری ڈیزائن کریں, وہ نہیں کیا گیا. اور دوسرے منصوبوں پر جو یعنی لوگوں کو نظر آئیں اس پر کام کیا گیا. ML1 نہیں کیا گیا. یعنی ایسے منصوبے بنائے گئے جس طرح اس سے پہلے آپ بھی کہہ رہے تھے کہ لاہور میں ہی سارا پیسہ لگتا رہا. اسی لیے پھر جب عثمان بزدار کی ہم بات کرتے ہیں یا وہ گورنمنٹ کی بات کرتے ہیں تو اب ہو یہ رہا ہے کہ قانون بن جانا چاہیے کہ جس علاقے سے, میں نے سنا بن بھی رہا ہے, یہ بھی خبر ہے کہ جس علاقے سے ریونیو اکٹھا ہوتا ہے اس کی شیئرنگ باقاعدہ کوئی آدمی لے نہیں سکے گا. یہ قانون اگر بن بھی رہا ہے تو جو ہمارے پسماندہ علاقے ہیں, پاکستان کی جو اکثریت ہے عوام کی ایسے پسماندہ علاقوں میں رہتی ہے جہاں پر صنعتیں نہیں ہیں. مثال کے طور پنجاب کے کتنے بڑے شہر ہیں جہاں پر صنعتیں موجود ہیں.
फैसल आबाद का आप नाम ले लेंगे, कोई मुल्तान के खानेवाल का नाम ले लेंगे, हैं। ये एक जिले का मैं नाम लेता हूँ आपसे जिसमें आप बड़ा अरसा काम भी आपने किया, साहिवाल। साहिवाल में कोई एक सनत है? हाँ ये बात ठीक है, सनत के अलावा नहीं, उससे वो तो बिजली तक का महदूद हो गया ना। आप देखिए रेवेन्यू बड़ा इकट्ठा होता है, एक्सपोर्ट होती है, मैं आपसे कॉटन है। हमारी बात अधूरी रह गई। मैं आपसे ये कहना चाहता था कि ऐसे इलाके, पसमानदा इलाके जहाँ पर वसाइल नहीं है रोजगार के, सनतें नहीं है, लोग जो है वो सब्जियां बेचकर काम करते हैं और वो रेवेन्यू उन इलाकों का कम होता है, तो क्या फिर अगर उनका क्या कसूर है कि अगर उनके पास ऐसे ज़राए नहीं है कि वो बड़ी तनख्वाहें और बड़े वसाइल और बड़ी आमदन के ज़राए उनके पास अगर मौजूद नहीं है? बड़ा अच्छा पॉइंट है, यही किया गया है। आप देखिए कि कराची में 90% रेवेन्यू कलेक्ट होता है, तो आपका मतलब दुरुस्त है कि जो रूरल एरिया जहाँ कुछ नहीं होता तो वहाँ पैसे लगाने चाहिए, लेकिन होता ये है कि नहीं लगाए जाते। इंडस्ट्री को फैलाना चाहिए, मतलब कॉटन है, शुगर है। आप देखिए हैरान रहेंगे कि रहीम यार खां के इलाके में कॉटन जो है वो तबाही बर्बादी की तरफ जा रही है। वहाँ यानी गन्ना काश्त इसलिए किया जा रहा है कि वहाँ मिलने यानी गैर कानूनी तौर पर, जो पाकिस्तान के कानून के खिलाफ नहीं था, कुछ लोगों ने वहाँ मिलने शिफ्ट कर ली, यानी वो ना शुगर कैन माफिया कह सकते हैं। अब यह है कि इस तरह कोई कानून पर अमल होगा, कोई तरीका करता होगा कि 33% ही लगा लें, तो बाकी जो पैसे हैं वो डिस्क्रिशनरी होने चाहिए। ऐसी कोई कमेटी बने, बॉडी बने, उसमें अपोजिशन के लीड भी लोग शामिल हों, हुकूमत के भी हों, ताकि ट्रांसपेरेंट के तौर पर जहां आप कह रहे हैं कि वसाइल या रेवेन्यू कम होता है, उनका भी हक है कि वहाँ सारी फैसिलिटेशन हो। यही आप कह रहे थे ना? जी हाँ, मैं वही कह रहा हूँ। तो ये काश, तो मैं कहता हूँ काश ये है कि इस तरह हो, क्योंकि यूसुफ गिलानी के ज़माने में तो खैर मुझे पता है एक दो ऐसा ज़रूर है कि अप्रिशिएट भी करना चाहिए। मुझे अपोजिशन के लोग कहते थे, मुस्लिम लीग नून के लोग कहते थे, राना तनवीर अभी तक मौजूद है कि यार इतने वो पैसे सारे MNS को दे देता है, वो कहता है, और शेखपुरा का DC कहता है भी आप जो मर्जी कहते हैं वो हो जाता है, तब तो फंड सरप्लस हो गए। तो नाज़रीन आप हम लेते हैं छोटा सा ब्रेक का, प्रोग्राम पाकिस्तान टुडे, हमारे साथ रहिएगा।